जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हवा प्रकाश छत्तीसगढ़ी यूट्यूब चैनल के माध्यम से लोगों को समस्या से समाधान करना, हमेशा हित काम के काम करना मोर काम है। प्रकाश छत्तीसगढ़िया मोर नाम है। संगवारी हो, मोला तो नान लइका मन जानथे और छत्तीसगढ़ के सरकार के मैं पइया लागत हूँ और तुमन पइया पाँव पर लो, छत्तीसगढ़ी शब्द है, पइया लागत मतलब पाँव परत हूँ। हाँ, ये दीदी मन कहत हे समस्या रहिसे, वो बात ला आप मन ला बताही हमर यूट्यूब चैनल के माध्यम से। और आप मन दीदी मन के गोठ ला सुनाओ, का का समस्या है तेला, और एमन के समस्या ला जल्दी से जल्दी समाधान करे, ताकि लोग एमन ला जो परेशानी है, वो परेशानी है दूर होए और लोगन मन ला सुख मिले, यही मोर उद्देश्य है। हाँ दीदी, का का प्रॉब्लम है छत्तीसगढ़ सरकार का बात ला गोठियाओ। ये परेशानी है कि खदान में पचरी नहीं बना है और नहाने के समय में बच्चे लोग भी डूब जाते हैं बहुत झन, और नहाने के लिए भी बहुत परेशानी है और पानी के लिए भी बहुत समस्या है। अब 20 साल ऐसे हो गया है, 20 साल ऐसे हो गया है कि परेशानी हो रहा है, पर पचरी भी नहीं बना है और कचरा तो यहीं पर आके फेंक देते हैं सभी झन। और सड़क के लिए भी बहुत परेशानी है, सड़क के लिए भी आने जाने के लिए भी रास्ता नहीं है, इसी के लिए बहुत सुविधा हो रहा है। और बोर के लिए भी, पानी के लिए भी बहुत समस्या है और पचरी के लिए बहुत ही एकदम ज़्यादा ज़रूरी है। ठीक, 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 ठीक दीदी, बहुत बहुत सरकार से हमला यही आशा है, आशा है कि पचरी जल्दी से जल्दी बन जावे। हाँ। और बोर के लिए भी एकदम परेशानी होथे, जगह जगह पानी भर जाथे त गाली गलौज दुनिया भर के, ये पारा के, वो पारा के बोलथे, तेकर ले सरकार से यही निवेदन है कि जल्दी से जल्दी ये काम ला जल्दी करे। नहीं, बहुत बहुत धन्यवाद दीदी। आप मन के नाम का है दीदी? हेमलता पटेल। हेमलता पटेल जी, बहुत बहुत धन्यवाद सरकार के निवेदन करे के लिए। आप मन के समस्या समाधान करही। हमर छत्तीसगढ़ के सरकार हा वीडियो के माध्यम से देखथे, प्रकाश छत्तीसगढ़िया के मान सम्मान करथे और हमर छत्तीसगढ़िया मन के लाज ल रखथे। दीदी मन के जो समस्या है ओला समाधान करथे। यही निवेदन है कि जल्दी से जल्दी कर दे, बहुत परेशानी है, बहुत ही एकदम से ज्यादा एकदम परेशानी छे। सरकार से यही निवेदन है, जल्द से जल्द आने वाले चुनाव तक के पूरा कर देवे काम ला। और ये जगह ला भी पट्टा के नाम से भी देवा दे, नाम ला करे रहिसे कि करबो करके, और ये समस्या ला जल्द से जल्द करे। संगवारी मन ला, आप मन ला रूबरू करवात हवन, ये जो है आप मन के क्षेत्र के, वो कौन हरे विधायक जी? सत्यनारायण? हाँ, सत्यनारायण। हाँ, ये क्षेत्र के अपन ये आप मन ला दृश्य जो दिखात हवन हमन, रावाभाठा प्रगति चौक के जस्ट पीछे में, प्रगति चौक के जस्ट बाजू में रावाभाठा, कौन सा वार्ड में आथे? नहीं, हाँ, 13 वार्ड में आथे। एमा कई जगह ये पूरा तालाब है, वैसे बहुत गहरा तालाब है, जबरदस्त तालाब है, मगर कई जगह आप मन ला कैमरा के माध्यम से बतात हूँ कि कोई जगह पचरी नहीं है। अब पचरी नहीं है और प्रदूषित पानी बतात हे, जेकर से बहुत नाना प्रकार के बीमारी उत्पन्न होथे। एमा के सेप्टिक के बाथरूम के पानी आथे और एमन ला बोर वोर के भी सुविधा नहीं है। तो देखा संगवारी हो, पार्षद या कोई भी चुनाव में लड़ना सरल बात है। जन सेवा ला आप मन बिजनेस मत बनाओ संगवारी हो, संगवारी मन के जन सेवा ला हित काम कराओ। तक से पानी के लिए बोलही पचरी बना देंगे, पानी नहीं मेर बोर खोदा देंगे, तो बोर हो नहीं सके, वो पानी भर जावे, बोरिंग बिगड़ जाएगी, तो दूसरा चौक में जाओ तो लड़ाई करते हैं, तो हम लोग कहाँ जाए पानी भरने, बताओ। ये सत्यनारायण शर्मा महोदय जी से मैं सत्यनारायण शर्मा जी ला नमस्कार। हाँ, नमस्कार करत हे, महू प्रणाम करत हूँ। दुलरुआ बेटा सत्यनारायण शर्मा जी, दीदी मन के समस्या ला समाधान कराओ। बच्चे, छोटे छोटे बच्चे हैं, वो लोग नहाते हैं तो फिर डूबने में डर रहते हैं, तो हम लोग कैसे करें बताओ, कहाँ से जाए? तो दीदी मन के कहना है, एमा बहुत आदमी है डूब डूब के मर गए लइका मन, तो कोई इंसान के जीवन नष्ट ना होए, बहुत परेशानी होथे। डूब जाते हैं, पी के आते हैं, गिर जाते हैं, आने में तकलीफ है, रोड भी खराब है, गाड़ी चलाते हैं, गाड़ी ये रोड के दिशा ला आप मन देखा संगवारी हो, ये रोड है, एला बनाए सीसीकरण करे। और एक संगवारी हो, रोड के दशा ला आप मन देखाओ कि एकर दशा का है, दिशा आप मन ला, ये भाई दशा ला देखाओ। और दिशा है यह अपन सत्यनारायण शर्मा के विधायक क्षेत्रीय इलाका है, जो रावाभाठा के दृश्य बतात हवा संगवारी हो। अभी हमार कांग्रेस के राज है, कांग्रेस के राज में ये भ्रष्टाचारी देखे में मिलत है लोगन मन ला कि जो समस्या समाधान नहीं होते, दावा करथे कि हमन अच्छा अच्छा काम करत हन, संगवारी मन ला पट्टा नहीं मिले, ओला पट्टा दे के मैं निवेदन करत हूँ। लोगन मन ला बहुत परेशान होथे छत्तीसगढ़िया। आप मन आप मन विधायक जो बनथव तो अपन आशीर्वाद से नहीं बनव, ई मन के आशीर्वाद होथे जितना एकरे मन के। ये पति का अगर नहीं करही तो एमन सत्यनारायण शर्मा या कोई भी विधायक रही, ओमन, मैं नहीं कहत हूँ संगवारी हो, मैं तो हित कार्य के लिए जुड़े हूँ, जो नेक काम करही वही ला वोट दहूँ कहिके मैं बोलता हूँ। काबर मैं छत्तीसगढ़िया एक सेकंड में नशा के बदौलत जीवन यापन नहीं करव, सीना ठोक के चलता हूँ। आर्मी लक्षार्थी प्रकाश कुमार साहू जी, मैं मांस मछली जीव हत्या से दूर रहिता हूँ संगवारी हो, हित काम करता हूँ और हमर जिंदगी ला सफल, हर संगवारी मन के जिंदगी ला सफल बनाता हूँ। मैं अपन लिए नहीं जीहूँ, मैं सब संगवारी के समस्या ला समाधान करे के लिए जुड़े हूँ, मैं सबके लिए जीता हूँ, सब ला मोर महतारी समझता हूँ, पर नारी मोर बहन के समान संगवारी हो। तो संगवारी हो, ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर कराओ। दाई मन के समस्या है, ये रावभाटा के जो संगवारी मन के समस्या है, ओला समाधान कराओ। तो आप मन करा ले बिदागरी लेथन संगवारी मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय जोहार बोलो बेटा, जल्दी बोलो। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत, जय जोहार। वीडियो ला अधिक से अधिक शेयर करो संगवारी हो, आप मन करा यही प्रार्थना करथन। जय हिंद। देखना कचरा कूड़ा पूरा और गंदगी भैया। एकरा पूरा गंदगी है। 2 मिनट आओ, आप मन ला गंदगी के बारे में बता दन। प्रदूषित यहीं से पैदा होथे संगवारी हो। ये पूरा देखाओ आप मन, ये यहाँ पूरा तालाब के जस्ट ऊपर में बीमारी, पूरा कोरोना जैसे बीमारी के कारण उत्पन्न होथे संगवारी हो। स्वच्छ कैसे रही जब ऐसना हाल रही हमर छत्तीसगढ़ के संगवारी हो? हमर मीडिया संगवारी मन जहाँ सुविधा रहिथे वहीं के बारे में दिखाथे संगवारी हो। मोला सोना चांदी धन दौलत नहीं चाहिए, मोला लोगन मन के समस्या ला समाधान होना चाहिए। मैं यही आशा करता हूँ, यही विश्वास दिलाता हूँ कि यहाँ देखा तो लोगन मन के का का समस्या है, पूरा कूड़ा कचरा तालाब के पार पानी के, हाँ, पानी के सामने में ये पूरा गंदगी फैले हुए है, जो वहाँ लोगन मन ला बहुत दिक्कत होथे। आज मैं हा ये एरिया में मैं हा सर्वे करे के लिए आ रहे हूँ, तो लोगन मन मोर का बात करिस, अपन समस्या ला बताइस हवय और मैं जुड़े हुए हाँ। और सरकार से मैं निवेदन करता हूँ कि ये समस्या ला जल्दी से जल्दी समाधान करे। 28 दिसंबर 2020 नया साल के 8-10 दिन के अंतर्गत में एला सफाई करवाए। संगवारी हो, भ्रष्टाचारी पूरा आगे बढ़ चुके हैं संगवारी हो, भ्रष्टाचारी खत्म करना है, दारू ला बंद करवाना है। हाँ, दारू ला बंद करवाना है, नशा के नाश के जड़ होथे। हाँ। सर, हमर छत्तीसगढ़ के मुखिया समझाओ बात ला। अब आप मन अउ पियो बर मत सिखाओ, दारू भट्टी ला जगह जगह मत खोलवाओ। काबर आप मन ला फायदा है तो फायदा से, जेमा सरकार ला फायदा है ओमा जनता मन ला नुकसान है इतना। अउ आप मन के सत्ता बने रही संगवारी, महोदय जी, तो एमा दीदी मन के समस्या ला समाधान करहू, तब आप मन के सत्ता फिर अगले साल हमी मन ला वोट देना है, देना है ना दीदी? हाँ। हाँ, जो नेक काम करही ते मन ला वोट दूहू ना। वो दे गंदगी पानी के नाली कहा थे, कति कराई? आप मन ला संगवारी हो, गंदगी पानी कैसे आथे, वो आप मन ला रूबरू करवाबो, जानकारी देबो। जो लोगन मन ला बहुत समस्या होथे, एमा रोड चारों तरफ से होना चाहिए और सौंदर्यीकरण होना चाहिए, पेड़ पौधे होना चाहिए। संगवारी हो, एमा पूरा हमन आप मन ला सर्वे करवात हन कैमरा के माध्यम से। आप मन देखत हो प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के माध्यम से संगवारी हो। आप मन ला फिर अभी हमर प्रकाश छत्तीसगढ़िया लाइव वीडियो भी चलथे संगवारी हो। तो संगवारी हो, मोर बाड़ी ला आप मन ला देखाओ, ये हा गंगा जमुना बरोबर पानी है, सेप्टिक के बहत है, मतलब गंगा जमुना के जो पानी होथे उसने, वो गंगा जमुना साफ पानी होथे, मगर गंदगी पानी है। ये पूरा देखत हो संगवारी हो, सेप्टिक के जो पूरा इंसान हा बीमारी पैदा ये सब चीज से होथे संगवारी हो। तो मैं कैमरा के माध्यम